राम राम, राधे राधे, नमस्कार, प्रणाम। एकर गीत तनी हम नइखी डालत। तनी हमरा साथ माता जी हमर लइका के निकलल बड़ी। ऐसे बाबू हमर के छोड़त नहीं खाना। ऐसे एगो हम माते रानी के फेन गीत गावत तनी। रोज समय माता रानी के गीत के लाइक करब। हमार बाबू के माता रानी निकलल बड़ी, उनका के लाइक कमेंट करब। उनका के हमर लइका ठीक हो जाए। रोज समय आशीर्वाद दी। बहुत कष्ट में बड़े हमर बाबू। माता रानी से दुआ करी सब है कि निर्घोटस उनकर। मैया छुट्टी लेके आवो तारी घरवा, आज टेलीफोन आइल बा। मैया छुट्टी लेके आवो तारी घरवा, आज टेलीफोन आइल बा। कलकत्ता से चलल बाड़ी विदा, कलकत्ता से चलल बाड़ी, पटना में उतरल बाड़ी। कलकत्ता से चलल बाड़ी, पटना में उतरल बाड़ी। अब पटन देवी से करेली मिलनवा, आज टेलीफोन आइल बा। मैया छुट्टी लेके आवो तारी घरवा, आज टेलीफोन आइल बा। पटना से चलल बाड़ी, आरा में उतरल बाड़ी। पटना से चलल बाड़ी, आरा से उतरल बाड़ी। अब आयरन देवी से करेली मिलनवा, आज टेलीफोन आइल बा। मैया छुट्टी लेके आवो तारी घरवा, आज टेलीफोन आइल बा। आरा से चलल बाड़ी, बिहिया में उतरल बाड़ी। आरा से चलल बाड़ी, बिहिया में उतरल बाड़ी। अब मोहथिन माई से करेली मिलनवा, आज टेलीफोन आइल बा। मैया छुट्टी लेके आवो तारी घरवा, आज टेलीफोन आइल बा। बिहिया से चलल बाड़ी, डुमराव में उतरल बाड़ी। बिहिया से चलल बाड़ी, डुमराव में उतरल बाड़ी। अब डुमरेजनी माई से करेली मिलनवा, आज टेलीफोन आइल बा। मैया छुट्टी लेके आवो तारी घरवा, आज टेलीफोन आइल बा। डुमराव से चलल बाड़ी, बगसर में उतरल बाड़ी। डुमराव से चलल बाड़ी, बगसर उतरल बाड़ी। अब गंगा माई से करेली मिलनवा, आज टेलीफोन आइल बा। मैया छुट्टी लेके आवो तारी घरवा, आज टेलीफोन आइल बा। मैया छुट्टी लेके आवो तारी घरवा, आज टेलीफोन आइल बा। बगसर से चलल बाड़ी, विंध्याचल में उतरल बाड़ी। बगसर से चलल बाड़ी, विंध्याचल में उतरल बाड़ी। अब विंध्याचली माई से करेली मिलनवा, आज टेलीफोन आइल बा। मैया छुट्टी लेके आवो तारी घरवा, आज टेलीफोन आइल बा। माता रानी खातिर मतने गीत गावत तनी से के बाबू हमर परेशान कइले बड़े, हमरा के छोड़त नहीं खाना। और सब लाइक करब, कमेंट करब।